कृपासमुद्रं सुमुखं त्रिनेत्रं जटाधरं पार्वती वामभागं सदाशिवं रुद्रमनन्तरूपं चिदम्बरेशं हृदि भावयामि। वाचामदीतं फणिभूषणाङ्गं गणेशतातं धनदस्य मित्रं गन्धर्भनाशं कमलोत्पलाक्षं चिदम्बरेशं हृदि भावयामि। रमेशवन्द्यं रजदाद्रिनाथं श्रीवामदेवं भवदुःखनाशं रक्षाकरं राक्षसपीडितानां चिदम्बरेशं हृदि भावयामि। देवादिदेवं जगदेकनाथं देवेशवन्द्यं शशिकण्ठचूडं गौरीसमेतं कृतविघ्नदक्षं चिदम्बरेशं हृदि भावयामि। वेदान्तवेद्यं सुरवैरिविघ्नं शुभप्रदं भक्तिमतन्तराणां कालान्तकं श्रीकरुणाकटाक्षं चिदम्बरेशं हृदि भावयामि। हेमाद्रिशाभं त्रिगुणात्मभावं गुहात्मजं व्याघ्रपुरीशमाद्यं श्मशानवासं वृषवाहनस्थं चिदम्बरेशं हृदि भावयामि। आद्यन्तशून्यं त्रिपुरारिमीशं नन्दीशमुख्यस्तुतवैभवाढ्यं समस्तदेवैः परिपूजिताङ्घ्रिं चिदम्बरेशं हृदि भावयामि। तमेव बान्धं ह्यनुपाधि सर्व अनेकरूपं परमार्थमेकं पिनाकपाणिं भवनाशहेतुं चिदम्बरेशं हृदि भावयामि। विश्वेश्वरं नित्यमनन्तमाद्यं त्रिलोचनं चन्द्रकलावदंसं पतिं पशूनां हृदि सन्निविष्टं चिदम्बरेशं हृदि भावयामि। विश्वाधिकं विष्णुमुखैरुपास्यं त्रिलोचनं पञ्चमुखं प्रसन्नम् उमापतिं पापहरं प्रशान्तं चिदम्बरेशं हृदि भावयामि। कर्पूरगात्रं कमनीयनेत्रं कंसारिमित्रं कमलेन्दुवक्त्रं गन्धर्भगात्रं कमलेशमित्रं चिदम्बरेशं हृदि भावयामि। विशालनेत्रं परिपूर्णगात्रं गौरीकळत्रं हरितम्बरेशं कुबेरमित्रं जगतः पवित्रं चिदम्बरेशं हृदि भावयामि। कल्याणमूर्तिं कनकाद्रिचापं कान्तासमाघ्रान्तनिचार्तदेहं कपर्दिनं कामरिपुं पुरारिं चिदम्बरेशं हृदि भावयामि। कल्पान्तकालाहितचण्डनृत्तं समस्तवेदान्तवचोनिगूढम् अयुग्मनेत्रं गिरिजासहायं चिदम्बरेशं हृदि भावयामि। दिगम्बरं शङ्खसिताल्पहासं कपालिनं शूलिनमप्रमेयं नागात्मजावक्त्रपयोजसूर्यं चिदम्बरेशं हृदि भावयामि। सदाशिवं सत्पुरुषैरनेकैः सदार्चितं सामशिरः सुकीतं वैयाघ्रसर्माम्बरमुग्रमीशं चिदम्बरेशं हृदि भावयामि। चिदम्बरस्य स्तवनं पठेत्यः प्रदोषकालेषु पुमान् स धन्यः भोगानशेषाननुभूय भूयः सायुज्यमभ्येति चिदम्बरस्य इति ಶ್ರೀ ಚಿದಂಬರೇಶ್ವರ ಸ್ತೋತ್ರಂ ಸಂಪೂರ್ಣಂ. ಮಹಾಶಕ್ತಿಶಾಲಿ ಈ ಶಿವಸ್ತೋತ್ರವನ್ನು ನೀವೊಬ್ಬರೇ ಕೇಳಿದರೆ ಸಾಕ? ನಿಮಗೆ ಗೊತ್ತಿರುವ ಎಲ್ಲರಿಗೂ ಶೇರ್ ಮಾಡಿ, ಈ ವಿಡಿಯೋಗೆ ಲೈಕ್ ಮಾಡಿ. ಮತ್ತೊಂದು ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಸಿಗೋಣ. ಜಯ ಜಯ ಶಂಕರ, ಹರ ಹರ ಶಂಕರ.